नमस्कार, तुं'दा सभनें दा इग्नू ते भारती भाशा संस्थान मैसूर द्वारा बनाए गेदे स्वयं दे इस डोगरी कोर्स च निग्घा स्वागत ऐ। इस ई-कंटेंट च डोगरी खुआन बारै जानकारी दित्ती जाग, जिसदे अधीन खुआन केह् होंदे न, एह् कि'यां बनदे न, इं'दियां टकोह्दां केह् न, खुआनें दे भेद ते इं'दे म्हत्तव बारै दस्सने दे कन्नै-कन्नै डोगरी च सभनें शा मश्हूर, रोचक, चुटकीले ते अर्थपूर्ण खुआनें कन्नै तुं'दी मुलाकात कराई जाग। भाशा सिर्फ संचार दा माध्यम नेईं ऐ, एह् समाज दी चेतना, तजर्बे, संस्कारें दी जींदी जागदी अभिव्यक्ति होंदे न। ते जदूं गल्ल डोगरी भाशा दी होऐ तां ओह्दी मिठास, सैह्जता, खिच्च जां मोह् ते व्यवहारिक बुद्धि हर शब्द, हर मुहावरे, हर खुआन च झलकदी ऐ। तुसें कुसै गी कदें एह् आखदे सुनेआ ऐ, "माऊ गी निं जुड़दा सन्हौन ते धिऊ दा नांऽ थिंदी", जां "बब्बै ने निं कदें मक्खी मारी ते पुत्तर बनी फिरै शकारी"? एह् सब खुआन न। लोक तजर्बें दी उ'नें गल्लें दा नचोड़ ऐ जेह्ड़ी सदी-सदियें च परखी गेई परंपराएं च सजी-सजाई ते समाज दे हर वर्ग गी सिक्ख-मत दिंदी आई ऐ। तां आओ हून इस लोक बुद्धि, हास्य-व्यंग ते सांस्कृतिक धरोहर दे कन्नै डोगरी भाशा दी इस विरासत गी समझचै। खुआन गी हिंदी च कहावत ते अंग्रेजी च प्रोवर्ब गलाया जंदा ऐ। डोगरी खुआन जेह्ड़े ना सिर्फ बोलचाल गी रोचक बनांदे न, बल्कि दमाका गी पैना करदे होई सोचन-बचारन दी दिशा गी बदली दिंदे न। खुआन दे अर्थ दी गल्ल करचै तां खुआन इक ऐसा वाक्य ऐ जेह्ड़ा जीवन दे कुसै खास तजर्बे जां अनुभव, समाजिक सच्चाई जां नैतिक शिक्षा गी संखेप, असरदार ते दिलचस्प तरीके कन्नै व्यक्त करदा ऐ। एह् समाज च मते समें थमां प्रचलित होंदे न ते कुसै खास अनुभव, सच्चाई, नीति जां बुद्धि दा संक्षेप च वर्णन करदे न। खुआनें च रोजमर्रा दे जीवन कन्नै जुड़े दे डूंह्गे अर्थ होंदे न, जेह्ड़े किश शिक्षा, नैतिकता जां व्यवहारिक ज्ञान गी दर्शांदे न। एह् समाज च पीढ़ी दर पीढ़ी चलदे रौंह्दे न ते लोक बुद्धि ते व्यवहारिक बुद्धि दा परिचे दिंदे न। उदाहरण दे तौर पर दिक्खो, "अन्नें च काना राजा", एह्दा मतलब ऐ घट्ट समझदार बी बेवकूफें च बड्डा बुद्धिमान होंदा ऐ। "नमां 9 दिन ते पराना 100 दिन", एह्दा अर्थ होंदा ऐ नमीं चीजा दा चाऽ तौले गै चुकी जंदा ऐ, पर परानियां चीजां लम्मे समें तगर चलदियां न। अगली खुआन दिक्खो, "9 नगद शा 100 दुआर भैड़ा", एह्दा मतलब होंदा ऐ कि जो पैसा नगद मिली जंदा ऐ, उ'ऐ चंगा होंदा ऐ। दुआर मंदा होंदा ऐ, की जे ओह् कदूं मिलना, ओह्दा कोई पता नेईं होंदा। खुआन दी परिभाशाएं दी गल्ल करचै तां विद्वानें खुआनें दियां केई परिभाशां दित्ती दियां न, जिं'दे चा किश प्रचलित परिभाशां इस चाल्ली न। सभनें शा पैह्लें में देंग डाक्टर वचन सिंह हुंदे मताबक, ओह् लिखदे न कि जिस वाक्य गी कुसै बी ऐतिहासिक घटना, समाजिक तजुर्बा जां व्यवहारिक ज्ञान दे आधार उप्पर बनाया जंदा ऐ ते सार्वजनिक जीवन च मशहूर ऐ, उसी खुआन आखेआ जंदा ऐ। अगली पंडित किशोरी दास वाजपेयी हुंदी ऐ। ओह् लिखदे न जे खुआन ओह् सार भरोचा वाक्य होंदे न जेह्ड़े कुसै समाज जां मुल्ख दी संस्कृति, परंपरा ते जीवन दे अनुभवें थमां पैदा होंदे न ते जिं'दा मतलब साफ ते शिक्षा आह्ला होंदा ऐ। अगली परिभाशा विश्वनाथ प्रसाद मिश्र हुंदी ऐ। ओह् लिखदे न जे खुआन भाशा दे ओह् हीरे मोती न जिं'दे च समाज दी सभनें शा प्राचीन ज्ञान परंपरा ते जीवन दर्शन दा सार सुरक्षत होंदा ऐ। आओ, हून गल्ल करचै खुआनें दी विशेशताएं दी। डोगरी खुआनें दियां केई विशेशतां जां टकोह्दां होंदियां न, जि'यां पैह्ली ऐ, खुआन इक संक्षिप्त ते प्रभावशाली वाक्य होंदे न। नंबर 2, एह् समाजिक ते नैतिक शिक्षा प्रदान करदे न। त्री विशेशता ऐ, एह् आम जनता आसेआ घड़े ते स्वीकार कीते जंदे न ते उं'दा इस्तेमाल कीता जंदा ऐ। नंबर 4, एह् संक्षिप्त होंदे न पर व्यापक अर्थ समेटे दे होंदे न। नंबर 5, एह् कुसै ऐतिहासिक, धार्मिक जां समाजिक संदर्भ कन्नै सरबंधत होंदे न। नंबर 6, खुआन समाज च मते समें थमां स्थिर रूप कन्नै प्रयुक्त होंदे न। नंबर 7, एह् जनता च लोकप्रिय न ते लोकें आसेआ इसदा इस्तेमाल बड़ी असानी कन्नै कीता जंदा ऐ। नंबर 8, हर खुआन च कोई ना कोई सबक जां नैतिक सनेहा समाए दा होंदा ऐ। आओ, हून गल्ल करचै खुआनें दा समाजिक ते सांस्कृतिक संदर्भ। डोगरी खुआन डुग्गर समाज दी लोक बुद्धि ते सांस्कृतिक चेतना दा शीशा न। आओ, किश डोगरी खुआन अर्थ सहित दिखचै। अन्नें च काना राजा, एह्दा मतलब होंदा ऐ घट्ट समझदारें च थोह्ड़ा समझदार। दूआ ऐ अंदर भो ते बाह्र खलो, एह्दा अर्थ होंदा ऐ कोई थौह् ठकाना नेईं होना। त्री खुआन ऐ अक्खीं ओह्लै परदेश, मतलब पर्दे पिच्छें किश बी होई सकदा ऐ। चौथा ऐ अग्ग लग्गै तां बदल नेईं ब'रदा, जेह्दा मतलब होंदा ऐ जरूरी नेईं जे जो किश अस चाह्चै उ'ऐ किश होई जा। अगली खुआन ऐ अन्नी पीऐ कुत्ती लक्कै, मतलब मेह्नत बेअर्थ जाना। छेमीं ऐ अन्नी बंडै रोड़ियां मुड़ मुड़ घर आह्लें गी देऐ, जेह्दा मतलब होंदा हर कोई अपने गी गै रोंदा ऐ। अगली खुआन ऐ अपना कुर्ता चुक्को तां ढिड्ड अपना गै नंगा होंदा ऐ। एह्दा मतलब होंदा ऐ अपनी कमजोरी कुसै गी नेईं दस्सनी चाहिदी। इक खुआन होर ऐ अपना सिर आपूं निं मनोंदा, जेह्दा मतलब होंदा ऐ अस सारे कम्म अपने आपूं नेईं करी सकदे। अगली खुआन ऐ अपनी अक्ख बगाना डेला, मतलब अपना प्यारा बगाना दपैह्रा गै होंदा ऐ। अगली खुआन ऐ अपनी पिट्ठी मैल निं लभदी, जेह्दा मतलब होंदा ऐ अपनी बुराई नेईं लब्भना। आपूं फिरै नंगी ते सुत्थन देऐ मंगी, जेह्दा मतलब होंदा ऐ नकारे लोक कुसै दे कम्म नेईं औंदे। ते 12मीं ऐ इक अनार 100 बमार, जेह्दा मतलब होंदा ऐ थोह्ड़ी चीजा दे गाह्क मते। इक चुप्प ते 100 सुख, मतलब घट्ट बोलने आह्ला कदें घाटे च नेईं रौंह्दा। अगली खुआन ऐ इक जौ सि'ल्ले उप्परा जोतर ढिल्ले, एह्दा मतलब होंदा ऐ सामनै पेदी चीजै गी छपैलना औखा होंदा ऐ। 15मीं खुआन ऐ ओह् दिन डुब्बा जदूं घोड़ी चढ़ेआ कुब्बा, एह्दा अर्थ होंदा ऐ नकारे बंदे उप्पर कोई आस नेईं रक्खनी चाहिदी। आओ, हून गल्ल करचै खुआनें दे भेदें दी, प्रकारें दी। खुआन इक समाज दी सांस्कृतिक बरासत ऐ, जेह्ड़ी कार ब्यहार दे तजर्बे, आम माह्नू दी बुद्धि ते नैतिक शिक्षाएं दा संखेप च असरदार रूप च पेश करदी ऐ। इं'दियां केई किस्मां न, जि'नेंगी हेठ दित्ती दी श्रेणी च बंडेआ जाई सकदा ऐ, जि'यां अर्थ दे आधार उप्पर, उत्पत्ति दे आधार उप्पर, शैली दे आधार उप्पर ते प्रयोग दे आधार उप्पर। सभनें शा पैह्लें अस गल्ल करने आं अर्थ दे आधार उप्पर खुआनें दी। ते इं'दे च सारें कोला पैह्ला औंदी ऐ नैतिक खुआन। एह् खुआन नैतिक शिक्षा दिंदे लभदे न, जि'यां जो राह्गे उ'ऐ कटगे, जो करगे सो भरगे। ख, अनुभवात्मक खुआन। एह् व्यवहारिक जीवन दे अनुभवें उप्पर आधारित होंदे न, जि'यां जनेहा देश उ'ऐ नेहा भेश। ग, व्यंगात्मक खुआन। इं'दे च व्यंग ते हास्य होंदा ऐ, जि'यां ऊटा दे मुंहा च जीरा ते अन्नी पीऐ कुत्ती चट्टै। घ, प्रेरणादायक खुआन। एह् खुआन लोकें गी प्रेरित करने आह्ले होंदे न, जि'यां मन के हारे हार है, मन के जीते जीत। ङ, समाजिक खुआन। समाज दे रवाज, परंपरा ते समाजिक हालात उप्पर आधारित न, जि'यां नच्चना नेईं आवै तां गीता गी मंदा नेईं गलाना, जां नानी खसम करै ते दोतरा चट्टी भरै, जां दोस्ती ऊटा आह्ले कन्नै रक्खनी होऐ तां दरोआजे चन्नै रक्खने पौंदे न। आओ, हून गल्ल करचै उत्पत्ति दे आधार उप्पर डोगरी खुआनें दी। ते इं'दे सभनें शा पैह्लें अस गल्ल करने आं पौराणिक खुआनें दी। एह् धार्मिक ग्रंथें ते पौराणिक कथाएं थमां प्रेरित होंदे न, जि'यां म्हेशां सच्चाई दी जित्त होंदी ऐ। ख, ऐतिहासिक खुआन। जे ऐतिहासिक घटनाएं जां मशहूर घटनाएं कन्नै सरबंधत होंदे न, जि'यां चंद्रगुप्त जनेहा शासन, अशोक जनेहा न्याऽ। ग, लोक जीवन कन्नै जुड़े दे खुआन। एह् आम लोकें दे अनुभवें थमां पैदा होंदे न, जि'यां घर दी मुर्गी दाल बरोबर, अग्ग लग्गै तां बदल नेईं ब'रदा। त्रिये नंबर पर अस गल्ल करने आं शैली दे आधार उप्पर डोगरी खुआनें दी। सभनें शा पैह्लें सरल सरोखड़ खुआन, तौले समझोने आह्ले खुआन होंदे न। इ'नें खुआनें च सरल शब्दें दा प्रयोग होए दा लभदा ऐ, जि'यां बूंद बूंद कन्नै तलाऽ भरोंदा ऐ। ते ख, रहस्यमयी खुआन। इ'नें खुआनें दा इक छिप्पे गुज्झे दा गैह्रा मतलब होंदा ऐ, जि'यां अद्धी छोड़ी पूरी गी जा, ना पूरी थ्होऐ ना लप्पर खा। ग, तुलनात्मक खुआन। इ'नें खुआनें च इक चीज दी तुलना कुसै दूई चीजा कन्नै कीती जंदी ऐ, जि'यां अन्नें च काना राजा। आओ, हून गल्ल करचै प्रयोग दे आधार उप्पर डोगरी खुआनें दी। पैह्ला ऐ खेतरबाड़ी आह्लियां खुआन। एह् खुआन खेतीबाड़ी ते करसानें कन्नै सरबंधत होंदे न, जि'यां धानें पिच्छें डेले गी पानी, जेह्दी लाठी ओह्दी भैंस, ख ऐ बपारिक खुआन। एह् खुआन बनज बपार ते लेन-देन कन्नै सरबंधत होंदे न। जि'यां तुस दिखगे ओ, हीरे दा मुल्ल इक जुआरी गै जानदा ऐ, नफा नुकसान धंधे दी जान, जां संढ केह् जानै लौंगें दा भाऽ। ग ऐ शैक्षिक खुआन। एह् खुआन ज्ञान, शिक्षा ते बुद्धि उप्पर आधारित होंदे न, जि'यां इक अनार 100 बमार। ते आओ हून गल्ल करचै खुआनें दे म्हत्तव दी। दोस्तो, अज्ज सोशल मीडिया, डिजिटल भाशा दे युग च बी खुआन साढ़े सोच विचार, हास्य व्यंग ते सिक्ख मत दी शैली गी संभाली रखदे न। अज्ज अस डोगरी खुआनें दा इक संक्षिप्त पर ज्ञान भरोचा अध्ययन कीता ऐ। याद रक्खो, खुआन सिर्फ वाक्या गै नेईं ऐ, एह् साढ़ी संस्कृति दियां जड़ां न। तुस वादा करो जे रोजमर्रा दी गल्लबात च इं'दा प्रयोग जरूर करगे, तां जे डोगरी भाशा दी सुगंध हर दिलै च बस्सी जा। ते आखिर च में एह् गलाना चाह्ङ जे अज्ज दे इस रोचक ते ज्ञानवर्धक सफर च असें डोगरी खुआन दी मठास, ओह्दी गैहराई ते समाजिक चेतना कन्नै जुड़े दे खुआनें गी समझने दी कोशश कीती। ते खुआन सिर्फ बोलचाल दे शब्द नेईं न, बल्कि ओह् सदी-सदियें दे अनुभव, बुद्धि, मजाक ते नैतिक शिक्षा दा सार न। डोगरी समाज दी सोच, समझदारी ते तजर्बा खुआनें दे रूपें च जन्म लैंदे न, जिं'दे च करसान, बपारी, शिक्षक, मां-प्यो, सभनें दी अवाज सनोचदी लभदी ऐ। ते में उम्मीद करना जे एह् तुसें गी वीडियो ना सिर्फ रोचक लग्गेआ होग, बल्कि ओह् तुं'दे अपने लोक बरासत, डोगरी भाशा ते मान मुल्लें दे कोल लेई आया होग। ते आखर च चलदे-चलदे इक खुआन सुनी लेओ ते इसदे अर्थ बारै सोचो ते अपने परिवार दे बड्डे-बडेरें शा पुच्छ-गिच्छ करो। कोई मरै, कोई जीऐ, सुथरा घोली पतासे पीऐ। एह् सिक्खने दा सफर अज्ज बी इत्थै नेईं मुकदा। हर खुआन च इक नमीं सिक्ख मिलदी ऐ, बस ध्यान कन्नै सुनने दी लोड़ होंदी ऐ। धन्नवाद।